समदिरकुन जय सेवा, नन्ना मंगम विषमराव। नेंडु बोरमगढ़ इनवल मावा गोंडवानाता वेल्ले पड़ना किल्ला कोटा तान गुरिंची मीकु नेंडु वेहंतोन। अनि मीमेट गोंडवाना गंतुरु समदिरे चोकड़ मंदना, समदिरके येस बरकत मंदना, आने पाड़ी पंटा समदी चोकड़ मंदना इंजरे मीकुन जय सेवा कीसेरे। मावा चैनल तुनु मोदल जोका सूड़तेके सब्सक्राइब कियाना, share, comment, like Kiana इंजरे जय सेवा कीसेर मंतोन। बोरमगढ़ इनवलु उंदी राजनंदगांव इंजरे मनंता। अदु राजनंदगांव इनवलु छत्तीसगढ़ तगा मंता। छत्तीसगढ़ तगा कवर्ना इनवलु तहसील तगा इदु मनंता। आने इदु बोरम देव गढ़ इनवलु कवर्ना तानकरमु पल्ले सल्ले टेकड़ी इनवलु उंदी गुट्टा मनंता। पर्वतमुन दातु सल्ले टेकड़ी इनवलु। इदु दादापु मावा काचरगढ़ अदु रूटुनेके मनंता। आने अदु बोरमगढ़ बदैते मंतयो अगा मावा गोंडवानत चिह्नम गिरे मावुरु कोया राजलीर, कोया वंशमनुर, गोंड समाजमना गोंड राजलीरा वेल्ले पड़ना किल्ला मंता, आने राज्य चिह्नम मंता। इत्तेके राज्य चिह्नम इत्तेके हतित पोरो चिह्नवलु मावा राज्य चिह्नम आंदु। प्राचीन कालम नगा इत्तेके वेल्ले तोल्ले तान बतल बतल इंदिर इत्तेके कवादूरा गढ़ इंजरे केइंदिरु। इदु मावा गोंडवानतगा बोरम देवतुन मोदलु, बोरम देव गढ़तुन मोदलु कवादूरा इंजरे केइंदिरु। अहने इदु कवादूरा गढ़ बदैते मंतयो, इदु कवादूरा गढ़तुनु परिपालन कीतोरु मोदल राजाल बोर इत्तेके बोरगाव इनवलु, बोरदेव इनवलु मोदल राजाल आंदुरु। कवदूर गढ़तुनु परिपालन कीतोरु बोरदेव राजाल आंदुरु। वेरु गढ़मंडला राज्यम बदैते मंतयो, मावा इनके नागोबाना अगा चिह्नम गिर मंता। अहने ओर बतल इत्तेके उइका पाड़ितुरु आंदुरु। उइका पाड़ितुरु मा नागोबानु पूजा कीवालु राजाल आंदुरु। उइकुर इत्तेके ओ राजालु बतलात इत्तेके ओनकु मुविरु कांडीरु, बोरदेव राजनकु मुविरु कांडीरु। कवदूरा इदु राज्यमुन स्थापना कीत पजा गढ़मंडलतगा, सेम गढ़मंडलतगा बहान मनंता अद्वेसे इदु राज्यम गिर मनंता अनि ओनकु मुविर कांडीरु, ओरोर बावलु मार्त पजा बतल कीतेर इत्तेके अदु कवदूरा गढ़ बदैते मंतयो तानु मूंद कोटा इत्तेके बोना ओर तूस्तेर, मुविर कांडीरु मूंद कोटा बोना ओर तूस्तेर। आने उंदी बेहे नागदेवगढ़ अनि मल्लुंदी बेहे दूरदेव पचालगढ़, मल्लुंदी बेहे बोरदेव, ईनु मूंदु गढ़कु तूस्तेर, मुविर कांडीरु, मूंद राज्यालुगा विभजन कीतेर। नेंडु कवर्धा इनवल बदैते अगा लोकल तगा केइसेर मंतेर, अदु वेल्ले पुरातनमैन प्राचीन इत्तेके वेल्ले पड़ना कोटा आंदु। कवदूर इनवलु वेल्ले पड़ना कोटा आंदु। अहने बोरदेव इनवल राजु इदु कवदूरा गढ़तुनु स्थापना कीतोर। अहने राजधानी गिरे, ताना बतल राजधानी पोरोल मल्ला मार्ची सीतेर इत्तेके बोरम देव गढ़ इंजेरे मार्ची सीतेर। कवदूरतल बोरम देव गढ़ इंजेरे इहिन मार्ची सीतेर। अहनु बोरम देव गढ़तगा मांडवा महल, कांडवा महल, चेरकी महल, चवरी महल, इव आयवकने, बोरम देव इनवलु शंभु महादेवना, शंभु गिरिजना अगा पिंड मनंता, आने आलयम गे मनंता, इत्तेके पेरसा गुड़ी मंता। अहने इदु पंचखंड धरत्रितुनु परिपालन कीवर मावोरु शंभु महादेवनु ओरु राजलु, बोरम देव राजलु, अदु पेंदा पूजा कीसेर मंदुर। ओरु शंभु महादेवना पूजा कींदुर अनि शंभु अदु राज्यमनगा बोरम देव गढ़तगा शंभु महादेवना पेरसा आलयम मंता। अदु पेंदुनु ओरु पूजा कीसेर मंदुर। बोरम देव गढ़ राजु ओरु मावोरु कोया राजल आंदुर, गोंड वंशमनुर आंदुर। चरित्रकारुलकु तानु बगने लिहिकी चिलुरु। इदु चरित्र इनवलु बगने पुस्तकनगा लिहिकी मकी बगन लिहिकी चिलुरु। अहनु इदु वीर बोरम देव इनवल राजलु कोया राजल आंदुर। ते नेंड चरित्रतगा तेन गुरिंची बगने लिहिकिसी सेले। अद प्रांतमनगा मनवली प्रजलकु वेहचेर मंतेर बतल इत्तेके चरित्रतगा मावोरु कोया राजलु इदु बोरम गढ़तुन परिपालन कीतेर इंजेरे वेहचेर मंतेर। अहने इदु गोंडवाना प्रांतमनगा कचूरी, कालचूरी, काचवा, नाग, पांडु, ग्यांग इवु मावा कोया वंशंनु संबंधिंचिनटुवंटि पोरोल्क आंदु। इदु वेरु राजल बतल कींदुर इत्तेके असके समदी मतालकुन गिरे आश्रयम सीतोर। इद मतम, अद मतम इंजेर बतई सेलवकने समदी मतालकु ओना राज्यमनगा बोरमगढ़ राज्यम बदैते मंतयो, अद राज्यमनगा अव मतालकना बोर गिरे, बोना गिरे पूजा कियवच्चु, अचोर स्वेच्छा इनवाल सीतोर। वेरु बोरम देव राजल इनवालु अद राज्यमनगा समदी मतालकुनु स्वेच्छा सीतोर। अहने बतल इत्तेके नाग, हయ్య, गंगा, कचुवा, नला, पांडु, शरबुडु, वीरु गोंड राजुल आंदिर। वीर राजलिर तोड़सो गिरे परस्पर मर्मिंग आयवल संबंधाल गिरे वेर राजनकु मत्ता। अहनु इत्तेके सेम सगा आयवकने इनके सीवेन सगा, नालवेन सगा, सारवेन सगा, एड़वेन सगा, इनु उंदी सगातकु उंदी सगा मर्मिंग आयवल गिरे अस्केडल गिरे, वेरु राजल गिरे ताकुसीसेर मत्तोर। अहने इदु बोरम देव शंभु महादेवना देवालयम बारी स्थापना कीतोर इत्तेके तानकु उंदी अद प्रांतमनगा उंदी कथा, स्टोरी वेहांतेर। बतल इत्तेके बोरदेव राजु, ऊरा वारसुला राज्यम कवदूरा, कवदूरा ते इदु पूर्वासी ग्राममनगा मंदिरु। अस्के मन्नेके वेर राजलु 9व शताब्दमनगा परिपालना कीनेके उंदी रोज बतल आता इत्तेके पूर्वासी राजु अहिराज पन्ना सिंह मैकेल पर्वतमनगा साले टिकड़ीतगा वेटा इत्तेके शिकारित लासी सोत्तोरु। सोत्तेके अद समयमनगा जातुकर्ణ गुनिया मदिया अनि सिद्धि ప్రదేశం మందు. అద్ ప్రదేశం నగా జాతుకర్ణ గునియన్కు ఇవిర్ కాండిర్ ఉంది పేడి మందు. ఆనే ఓరు బతల్ కిందుర్తే కేడతే రోజి మత్క్ మాక్సెరే, తన్వోర్ కాండిర్కును పీసి లోయన్గా, లౌడిన్కే, కేడన్కే ఈను సొంజరే వెలిసేర్ మందుర్. అను ఉర్వశి గోండ్ రాజలు కేడతే సికరి వెలినకే ఉంది దివస్ అహిరాజా పన్నా సింగ్ బతల్ కితుర్ ఇతకే మిత్లై ఇన్వల్ పేడిన్ సూడ్తోర్. మిత్లై ఇదు జాతుకర్ణ గనియన మియడాందు. అదు మిత్లైతున్ సూడ్త పజా రాజలు తన అందమును ఆకర్షిత్ ఆసి ప్రతిరోజు అదు మిత్లైతున్ బేట మాయన్ లాసి కేడతే సొందురు. సొన్నెకే ఊర్గా వీర్ రాజలు, గోండ్ రాజలు అద్ మిత్లైతున్ తొడసో ఊర్కు ప్రేమ ఇన్వలు ఏర్పడతా. ఏర్పడతకే ఓరు బావను అహిరాజ్ పన్నా సింగ్ జాతుకర్ణ గునియా బోరైతే మంతోరో ఓన్ మున్నే ఉంది ప్రతిపాదన ఇర్తోర్, నీవ పేడిన్ మిత్లైను నన్న ప్రేమత్ పొరార్తోన్. తే నన్న నీవ మియడున్ నాక్ సియన్ ఇంజరే జాతుకర్ణ గునియను ఇత్తెకే ఓర్ బతల్ కింతోర్ ఇత్తెకే రిజెక్ట్ కింతోర్. నన్న నావ పేడిన్ సియోన్ ఇంజరే ఇత్తెకే అస్కే అంగీకరించోర్. అస్కే బతల్ కింతోర్ ఇత్తెకే రాజు పన్నా సింగ్, మిత్లై వీరి వీరు బతల్ కింతోర్ ఇత్తెకే శంభు మహాదేవను పూజ కీవలు సురు కింతేర్. వెల్లే కఠోరమైన తపస్సు కింతేర్. తపస్సు కీత పజా శంభు మహాదేవలు ఊర్కును ప్రత్యక్షమాసి, మిమెటు ఇద్ నావ బద్దైతే మంతయో, మైకేల్ పర్వతం బద్దైతే మంతయో, అద్ పర్వతం నగా మర్మింగ్ ఆయవచ్చు ఇంజరే వెహ్చి సొడిత పజా సొడిత పజా బతల్ ఆంత ఇత్తెకే అస్కే ఓరు జాతు బతల్ ఆంత ఇత్తెకే తానోర్ బాబల్ గిరే ఒప్పుకొనంతోర్. శంభు మహాదేవల్ వెహ్తోర్ అస్కే కంపల్సరీ అహిరాజ్ పన్నా సింగ్ తొడసో మర్మింగ్ కియన్ ఇంజరే జాతుకర్ణ గునియా తన్వ మియాడ్ మిత్లైతును మర్మింగ్ కింతోర్. అహను మర్మింగ్ కీత పజా బతల్ ఆంత ఇత్తెకే అదే జాగతగా బదైతే తపస్సు కీతేర్ అదే జాగతగా ఉంది ఆలయం గిరే నిర్మాణం కింతేర్. అహనే ఊరు పూర్వీకుల ఇత్తెకే వెడిల్క్న పొరల్ బతల్ ఇత్తెకే, బోరాం దేవ్ తాన పొరడనే ఇంకే బోరాం దేవ్ ఆలయం గిరే కండ్వా మహల్, పండ్వా మహల్, మండ్వా మహల్, చాప్రి మహల్, బేరం మహల్లు ఈ మహల్కును నిర్మాణం కీతేరు. అహనే రాజు అహిరాజ్ తన్వ రాజధానిను పూర్వాసి నగరం నల్ గిరే చేంజ్ కీతోర్. బోరాం దేవ్ ఆలయం ఇన్వలు అనేక దశల్నగా వెల్లే సాల్కు ఇది నిర్మాణం కియన్ లాసి ప్రయత్నం కీతోర్. ఇది గోండ్వానతగా మహాకోశల్ పర్గానతగా దాదాపు ఖజురహో ఇంజరే తేన్ కేయంతెరు. ఇహిను దాదాపు 80 శంభు మహాదేవన అగ మావోరు పంచ్‌ఖండ్ ధర్తితురు యజమాని బోరం దేవతగా చాలా విగ్రహాల్కు మంతా. అనే శంభు మహాదేవన సహచరులు బోరైతే మంతోరు ఊరంగ్ గిరే మూందు ఇత్తెకే మూందు దిక్కుల్నగా ప్రవేశ ద్వారాల్కు బవైతే మంతంగు అగ గిరే సహచరులు శంభు మహాదేవన ఉండే బొబ్బో పేన్కు మంతంగు అవు సమ్ది అగ మూందు దిక్కుల్నగా మంతంగ్ ఇంజరే వెహ్చేర్ మంతేర్. అహనే మెట్క్ గిర్ మంతా. అనే అసెంబ్లీ హాలు చతురస్ర ఆకారం నగా అసెంబ్లీ హాల్ గిర్ మంతా. అహనే సభా మండపం మంతా, గర్భగుడి బదైతే మంతయో, తానగ గిర్ రొపొ సొందన్ లాసి వెల్లే సోక్నే నివిడి కీసి మంతా ఇంజరే వెహ్చెర్ మంతేర్. అహనే ఇదు మావోరు కోయ రాజన గోండ్వానా గోండ్ రాజా బోరైతే మత్తోరో ఓనా ఇచ్చో డగురు చరిత్ర మంతా. అహనే బోరందేవ్ ఆలయం ఇన్వలు ఇన్కెట్ గిరే పూజ కీసెర్ మంతేర్. అగట క్వార్తగా మహా మేళ జరగంత, మేళ ఇత్తెకే జత్ర జరగంత, ఇన్కే మహగా బాన్ కెస్లాపూర్ అని సమ్మక్క సారక్క జత్ర బహాన్ జరగంత, అద్ వేసే అగ గిరే జత్ర జరగంత, తాన్ కర్ము వెల్లే పడన తడై మంత. ఇదు బోరందేవ్ గడ్ ఇన్వలు మాండ్వా మహల్ రాజు నివాసం ఇత్తెకే ఓర్ మన్వలు జాగా ఆందు. అహనే చెర్కి మహల్ బెహే రాణి మన్వల్ జాగా ఆందు. చోరా మహల్ ఇన్వలు యువరాజు మన్వలు, యువరాజు ఇత్తెకే ఓరూరు మర్క్ మన్వలు ఆందు. అహనే చప్రి మహల్ ఇన్వలు యువరాణుల్కు మన్వలు. ఇహిను బోనా ఓహ్కు సపరేటు మహల్ గిరే బోరందేవ్ గడ్తగా తయారు కీతురు. రాజల్ మన్వలు, రాణి మన్వలు, యువరాజుల్కు మన్వలు, అహనే యువరాణుల్కు మన్వలు. ఇహిను మావా గోండ్వానాత వెల్లే డగురు చరిత్ర మంతా. సమ్దిర్కే జై సేవా.